जोहार, मैं अंकिता डनसेना मंटूरा। जय जोहार, मैं अमिताभ बांधे मंगलू। अच्छा, का लाने हे तोर हंसी के पिटारी में? मोर हंसी के पिटारा में बत्ती गुल हे। बत्ती गुल? हाँ, हाँ। बत्ती गुल? हाँ, का बत्ती गुल हे? बत्ती गुल ऐसे हे। हाँ। अमेरिका में, अच्छा, लाइट गोल होथे ना? लाइट गोल, हाँ, हाँ। हाँ, तो ओमन ह बिजली ऑफिस फोन करथे। अच्छा, बिजली ऑफिस में, हाँ। अउ जापान में बिजली गोल हो जाथे ना, त स्विच ला देखथे। अच्छा। अउ हमर भारत देश में जब लाइन गोल होथे ना, त हमन अड़ोसी पड़ोसी ला देखथन। अच्छा। हाँ, हाँ। आप मन का लाए हो अपन पिटारा में, तेला तो सुनावा। मैं लाने हों, सुनाऊं? हाँ, हाँ। एक ठी लड़का आथे, ठीक है ना? हाँ। फोन करथे, हाँ। तो लड़की के आवाज आथे। अच्छा। तो आश्चर्य होथे, "अरे, मैं तो लड़की ला फोन कर डारे हों।" हाँ। तो नाम पूछथे अपन। हाँ, फिर? तो नाम ला बता। अच्छा। तो अपन कहथे, "मोर नाम तो सीता है।" अच्छा, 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 सीता है। सीता है। हाँ, हाँ। तो और पूछे, "तुमन कहाँ रहथो?" कहाँ? तो बोलथे, "मैं तो ये अयोध्या में रहथों।" तो और कहथे, "अरे भाई, ये अयोध्या फोन कर डारे, क्षमा, क्षमा, क्षमा।" अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस हे, तो लाइक, कमेंट, शेयर करें। जय जोहार। जय जोहार। ठीक है।